वी सिंह पाचहा अनुसूचित मोर्चा भाजपा ठाणे शह जिल्हाध्यक्ष यांच्या निवास्थानी दीडदिवसाच्या गणपतीचे आगमन शनिवारी गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर झाले यावेळी शिवसेना आमदार प्रताप सरनाईक तसेच विविध पक्षाचे नेते पदाधिकारी आणि मित्र परिवार यांनी सिंह पाचशे यांच्या निवासस्थानी जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले यावेळी सिंह पाचशे यांनी आलेल्या गणेश भक्ताची करून सर्वांचे विशेष आभार मानले सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे ठाण्याचे नेते वीरू आठा यांच्या घरी मी दरवर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने येत असतो आणि खूप चांगल्या वातावरणामध्ये ठाणेकर गणेशाची स्थापना करत असतात या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यापासून गेल्या सत्तावीस महिन्यापासून ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार कष्टकऱ्यांचं सर्वसामान्य जनतेचं आणि प्रामुख्याने आमच्या लाडक्या बहिणींचं ज्या पद्धतीनं कामं करतायत आणि त्यांचे प्रश्न सोडवतायत त्याबद्दल मी गणेशाच्या आम्ही प्रार्थना करतो की त्यांना अशीच शक्ती देव आणि भविष्यामध्ये सुद्धा असे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना बाप्पाच्या माध्यमातून ताकद मिळव दोन महिन्यानंतरच विधानसभेच्या निवडणुका आहे आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परत एकदा माहितीचं सरकार येऊन शेतकऱ्यांचे प्रश्न कष्टकऱ्यांचे महिलांचे ज्येष्ठ नागरिकांचे विद्यार्थ्यांचे आणि बालगोपाळ यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याची ताकद बाप्पा त्यांना देईल याची मला खात्री आहे ठाणेकरांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रामुख्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी माझ्या मतदारसंघातल्या जनतेसाठी जे काही निधी भरपूर मोठ्या प्रमाणात दिलेली आहे काही कामांचं लोकार्पण झालेलं आहे काही कामं आता सर्वसामान्य जनतेसाठी भूमिपूजन त्याचं करण्यात आलेलं आहे त्या वास्तू लवकरात लवकर तयार हो आणि जनतेला समर्पित हो अशी बापा जन प्रार्थना करते मैं बहुत ही खुश नसीब हूँ जो सुविधा uh, भूखंड मैंने uh, म्युनिसपल कॉर्पोरेशन को हैंड ओवर किया था उसमें uh, राज्य के अलग अलग प्रांत में प्रांत से आए हुए बारह जो स्टेट के लोग हैं वैसे तो चौदह स्टेट के लोग हैं तो बारह समाज भवन का भूमि पूजन कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के हाथों से हो गया जो सुविधा भूखंड उसपे छह मालिक की ये बिल्डिंग बनेगी और तीन हजार स्क्वायर फुट की जगह हर समाज को मिलेगी आज की तारीख में थाने में तो जगह बहुत ही कम है फिर भी हमने प्रयास किया और वो उसको मंजूरी मिल गई है मुख्यमंत्री तो एक नाथ शिंदे साहब ने उसको 11 करोड़ की निधि उपलब्ध करके दी उसका काम भी शुरुआत हो गया और लोग समाज के लोग बहुत ही खुश है क्योंकि तो धर्मवीर आनंद के साहब के माध्यम से वो हमसे पिछले कई सालों से जुड़े हुए लोग हैं महायुति के साथ है भारतीय जनता पार्टी और शिवसेना के साथ पिछले कई सालों से इस थाने की जनता ने हम हमारे ऊपर जो विश्वास रखा है वो विश्वास हम लोग प्राप्त कर दिए और आज उनके लिए समाज भवन का निर्माण हम कर रहे हैं हम मैं खास इस विधानसभा क्षेत्र का विधायक होने के नाते कुछ नसीब अपने आप को समझता हूँ कि मैं हमारे सभा, सभी समाज बांधुओं को कुछ ना कुछ जो हमने वादा किया था जो हमने उनको प्रॉमिस किया था वो पूरा कर सकते गणेशाच्या आशीर्वादाने ह्या जनतेचे जे महाराष्ट्रातील जनतेचे जे, जे प्रश्न ते सगळे सोडवले जावे त्यांना सुख समृद्धी आणि प्रामुख्याने आरोग्य हे सर्वसामान्य जनतेला बापाच्या माध्यमातून मिळो अशी बापाच्या चरणी प्रार्थना करतो आणि गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो सर काही ना काही जनता जो है फिर से प्रताप सरनाईक को विधायक के रूप में देखना चाहती है देखिए ये तो लोगों के हाथ में रहता है मैं पिछले तीन टर्म से विधायक के तौर पे काम कर रहा हूँ लोगों के साथ जुड़ा हूँ ऐसे किसी को लगता नहीं है कि प्रताप सरनाइक पराया है हम इतने सालों से जुड़े हुए लोग हैं तीस साल से मैं लोक प्रतिनिधि के तौर पे काम कर रहा हूँ और आगे भी काम करने की मनीषा रखता हूँ पंद्रह साल में तो लोग पक जाते हैं कोई भी विधायक या कोई भी इंसान रहेगा उससे मगर लोग हमसे और जुड़ने चालू हो गए तो इसी का अगर नजर आपने देखा रहेगा तो पांच साल पहले जो विधानसभा का इलेक्शन हो गया उसमें 84,000 से से ज्यादा मार्जिन मैं चुन के आया था तो मुझे यही आशीर्वाद जनता का मिला इसलिए मैं काम कर सकता हूं आपने देखा होगा कि पिछले हफ्ते माननीय राष्ट्रपति जी के हाथों से उत्कृष्ट संसद पटो का पुरस्कार भी मुझे मिला तो ये जनता की सेवा करने का हमें अवसर जो मिलता है उसकी वजह से ये अभी हम हासिल कर सकते हैं तो मैं ये सभी जो मुझे पुरस्कार मिला और जो चीजें मैं जनता के लिए पर पर अठाईस साल से हमारे घर में गणपति का आगमन होता है मेरी माता सी स्वर्गीय बीरमा देवी इन्होंने पहले गणपति का आगमन अट्ठाईस साल पहले किया था मेरे बड़े लड़का पैदा पैदा हुआ था उसके उपलक्ष्य में उसी के बाद हमारे घर में कंटिन्यू गणपति आती है और गणपति आने के साथ साथ नए मेहमान सभी लोग हमारे घर पर आते हैं और मैं गणपति के उपलक्ष्य में देशवासियों को और महाराष्ट्र के लोगों को और हमारे थाने की जनता को गणपति पप्पा के उपलक्ष्य में सभी को गणपति की हार्दिक शुभे देता हूँ और जो महाराष्ट्र के अंदर आज जिस प्रकार से जो लोग बया ले रहे जो बलात्कार काम बलात्कार कर रहे हैं ऐसे लोग गणपति पप्पा बुद्धि दे कि ये इनको अक्कल आए कि हमारी बहन बेटियों को जिस तरह से ये गलत काम कर रहे हैं वो ना करें